आपका स्वागत है। इस वक्त की बहुत बड़ी खबर आपको बता दें, भारत सरकार ने पबजी समेत चीन के कुल 118 मोबाइल ऐप बैन कर दिए हैं। पबजी को बैन कर दिया गया है। ग्रोजा, एकेएम, इन सब के बारे में मत सोचो। नहीं भाई, तो सही कहाथस। का सोचना यार ओकर बारे से? भाई बता ना यार, काबर नहीं सोचों, बता। अरे बता ना, काबर नहीं सोचों। अरे भाई बता ना यार, काबर नहीं सोचों। प्लीज यार बता दे। हमर इंडिया में पबजी बैन होगे त काबर सोचबे ओला? पागल साले। अब का तो समझ आत नहीं हे तो। मगर नहीं, पबजी में तो लड़का तो लड़का साला लड़की घलो भिड़े हे। देखा तो एला। कि ये मिलिट्री बेस और नोवो जाने वाले बंदे हैं। ताकि से ओला चाटों। म्यूजिक। तो अपन के टाइम वेस्ट करत रहिस, ठीक है, लेकिन मोबाइलो के पूरा धनिया बो देत रहिस यार। मोला बहुत अच्छा लगिस जो कि पबजी हमर इंडिया ले बैन हो गिस, लेकिन दू चार झन मन, मतलब कि दू चार झन ला किस्मत ही खराब है। काबर कि ओमन अभी ले पबजी बैन होए के गम ले अभी ले निकले हे, जैसे कि ये। हम पबजी वाले हैं साहब, कि भैया हम अरे पबजी बैन हो गे, कुछ समझावा रे ला। जान चाइना चल दे पबजी खेलने, बहुत पबजी वाला। बैठा गा, बैठा। अतका तो मोर फर्ज बनथे यार, अतका, अरे बैठा, नहीं लागे गा, नहीं लागे, बैठा, बैठा। बेटा, तोला का चाहिए? हमें ब्यूटीफुल नहीं, बैटरी फुल चाहिए। का चाहिए? बैटरी फुल चाहिए। त मैं जाओं चार्जिंग करे, तार चार्जिंग उतारो, मैं चार्जिंग चघाओं। बैटरी फुल चाहिए। का नाटक फंसा के रखे हस बे? त चला एक झन अउ दीदी ल देख लेथन, जे ह पबजी म पागल हो गए हे। कि यकीन मानो, हम पबजी वाले नॉर्मल लड़कों से तो अच्छे हैं। नहीं, लेकिन ते सही कहथस, पबजी वाला मन कभू नॉर्मल नहीं रहे, चाहे नीचे रथे, चाहे ऊपर रथे, चाहे अच्छा रथे, चाहे बुरा रथे। आघू ल तुमन देख लेवा। हम किसी की बहन बेटी पर नजर नहीं रखते। हम अच्छा, त जैसे कि तोर कहती, नॉर्मल इंसान मन काकरो बहन बेटी मन नजर रखथे। चल भाग बे। पहली बात तो ये है कि बहन बेटी नहीं, ओमन ला घर के कामो ह नजर नहीं आए। त रह गे दूसरी बात, त तुमन ला तो के अलावा अउ कछु नजर नहीं आत होही। और हम किसी के दिल से नहीं खेलते, हम गेम खेलते हैं। अरे वाह भैया, गेम खेलथे, मतलब दीदी हा गेम खेलथे। मैं तो गेम ला खाथों साले। कौन है ये लोग? ज्यादा प्रो होने का घमंड मत दिखाया कर। काबर कि हमर इंडिया में पबजी बैन हो गे, त कहाँ के प्रो रबे? अब यकीन हो गया कि प्यार में आप कुछ भी कर सकते हो और प्यार आपसे कुछ भी करवा सकता है, क्योंकि अब मैं भी पबजी खेलती हूँ। ये लड़की पागल है, पागल है, पागल है, पागल है। सहीच म पागल है। संगवारी हो, ये वीडियो ला करत हों एकर खत्म। अउ हाँ, ये वीडियो के उर के पता है, ना मुर के पता है, आगू पाछू कोई पता नहीं है। बस हंसवाना है, मतलब हंसाना है। त आप मन ला एक घुनी घलो हंसी नहीं आइस होही, त वीडियो लाइक जरूर करिहा यार, अउ हंसी आइस होही त प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। त चला मिलथन मोर अगले वीडियो में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।